हे रटता रेवो दिन रात। भाई म्हारा नेचो राखो नेक ज्यूं। नखत नखत म्हे करां और नखत जीव जड़ी। नखत नाम हृदय लिखा लियो, मैं बांचूं घड़ी घड़ी। तो जिकां रे मन रे मांयने रंग लाग जावे भक्ति रो, तो बाने बा भक्ति रो रंग मिटावणियो कोई कोनी। क्योंकि मेहंदी पुड़िये में पड़ी कदी को रचे नी भगतां। मेहंदी रचावणी में जतन करना पड़ी, पुड़ियो बारे काढ़नी पड़ी, रात भर भिंजोणी पड़ी। अर बिने भिंजो परी हाथ में लगा रात भर राखे नी, जण दिनों के ने जा तो बीरो रंग आवे। पण जकां रे मन में भगवान बसे, जकां रे मन में सिद्धां री फोटो कुरगी, जकां रे मन में दृढ़ विश्वास हो गयो, वो विश्वास मिटावण वाळो कोई कोनी। क्योंकि कलयुग में चमत्कार ने नमस्कार है, चमत्कार नी हुवे नी तो दुनिया हाथ मरी को जोड़े नी, मने ठा है। क्योंकि कळा हुवे और चमत्कार नी भगतों नमस्कार हुवे, नहीं जणा को हुवे नी। तो कठे चमत्कार करियो बना तखत सिंह जी ने पर्चो दियो और दूसरो पर्चो भळे तखत सिंह जी रा बेटा प्रताप सिंह जी, जकां रा लड़का बलबीर सिंह जी, भाटी सियाणो गांव, और बलबीर सिंह जी रे घर में बींदणी आ जके दांत चिप जाता, गूंछ हो जाता, बेहोश हो जाता, दिन में तीन-तीन, चार-चार, पांच-पांच बार। हमें घर में स्त्री लुगाई री गड़बड़ रहे, जणे मिनख मजूरी कर सके? करीजे कोनी। जे मजूरी माथे बोझ आवे नी, तो बीरी सुरता घरे ठहरी रे। बीरो मन घरे के कांई ठा हूं आ गयो, जे कठी तलाची खार पड़ी जावे, दांत चिप जावे, गूंछ हो जावे, जको बेचेत होर पड़े नी, जके रो भरोसो कोनी कठे पड़े। अर मन में थावस हुवे कोनी। तो घर में रोग पीड़ा भगवान केरी करे ही नहीं। अर जके रे घर में संकट हुवे नी, बियां रा हंसा, खाणा पीणा सब छूट जावे। हंसणो हारू री बात कोनी, क्यों कि घर में संकट हुवे नी। जण के आजकल यूं गुमसुम फिरो, बोलो ही कोनी, कांई बोले भाईड़ा। घर में दुख हुवे नी, जण बोलीजणो बंद हो जावे। पण काया में संकट और घर में दुख भगवान केरी करे ही नहीं। तो किसी प्रकार सियाणे गांव में नखतना एक पर्चो दियो भळे बलबीर सिंह जी रे घरआळा जको ने बींदणी ने, तखत सिंह जी रे पोते री बहू ने, कांई नखतना एक पर्चो दियो, कांई लीला करी भगतां। कि अद्भुत लीला श्री अरे महिमा आपरी, अरे देखी सोवे रे वाली वो धाम दियो। अद्भुत लीला महिमा देखी, मैं तो देखी सियाणे गाम दियो। हरी देखी रे सोवे रे वाली धाम दियो। खम्मा रे खम्मा रे नखत सिंह राम रे। बाबो निरंजन जोगी आवे जी। आप निरंजन। तो उण टेम घर रे मांयने बींदणी कणी दांत चिप जावे, कणी गूंछ होर पड़ जावे, बेहोश हो जावे तो घंटो घंटो होश नहीं आवे। दिन में चार-पांच बार तलाची खार पड़ जावे। और घर रे मांयने घरां विचार करियो, और इने बिने डॉक्टरां रे दवायां दराणे शुरू करिए, पण दवाई लेवे तो रती फर्क नहीं पड़े। और पैसो लगाणो शुरू करियो, पण भक्तां हिकड़ो दुख पैसो मिटे कोनी। डॉक्टर दवाई फोर फोर दे बोकरे, क्योंकि डॉक्टर री राइटिंग मेडिकल हमझे, हरेक हमझे कोनी। बे लिखे नी जिकी पढ़ाई मेडिकल वाला दब देणी ओळख ले, दूजड़ा ओळखीजे कोनी। हमें लिखे जिकी दवाई लाणी पड़े, नी लावे तो कह दे, "ईरे फर्क पड़े कोनी, थे दवाई दरावो कोनी।" और दवाई ले घणी, पण रती फर्क पड़े कोनी। वे टेम में कई दिन इने बिने डॉक्टरां दवा दराई, और पछे विचार करियो पीबीएम अस्पताल ले जावां, बीकानेर में मोटी अस्पताल है, और बठे कारी लागे है, कोई भगवान हुणाई कर ले तो। तो पीबीएम में मोटा मोटा डॉक्टर जकां ने दिखाया, डॉक्टर जांचां लिख दी, जांचां करा ली, और जांच रे मांयने कोई रोग आवे नहीं, और ऊभा ई बींदणी तलाची खार पड़ जावे, हमझ में आवे कोनी रोग कांई है, कांई पीड़ है, और गूंछ जावणा, दांत चिप जावणा, और एकली ने छोड़ नहीं सके। क्योंकि पराधीन सुपने में सुख नहीं। आदमी पराधीन हो जावे नी, जण हुपने में हुख होवे कोनी, हेंदे पड़ियो कठे। एकला छोड़ को सके नी, जे कईं हो गयो तो एक आदमी रे पग बंधणी होगी बठे ही। क्योंकि जे छोड़ एकली ने गया परा, जे कठे ही कूंड माथे, टोंके माथे पाणी भरने जावे, गूंछ हो जावे, जे टोंके में पड़ जावे तो कालो मुंडो हो जावे। पण एकली छोड़ां कोनी, घड़ी एक हाथे ही रेवे, क्योंकि भरोसो कोनी, कणे तलाची आज पड़ जावे, कणे चक्कर आ जावे, कणे बेहोश हो जावे। तो पीबीएम जैड़ी अस्पताल रे मांयने कई जांचां करावे और कई देखो, बलवीर सिंह जी मन में विचार करे है। अरे कांई रे उपाय करां, सोच रया मन में, कांई रे उपाय करां, भाई सोच रया मन में। भाई कारी रे लागे रे, मैं मामा रे घरां रे। भाई कारी रे लागे रे, अरे मारी अब कौन सुणे? अरे केने केवूं मैं, कौन सुणे? कौन सुणे रे भाई, कौन सुणे? बालवीर सिंह जी मन में विचार करे के लाखों रुपया री दवाई, पाणी बावे ज्यां पैसा बा दिया, पण घर में संकट तो मिटियो कोनी। तो पीबीएम अस्पताल में जांचां करा, बठे ही दवाइयां लीनी, पण बो जहर गिटणो बी किलियां रे जी ने गिरे होड़ी। अर बो जहर गिटे फर्क नहीं पड़े। अबे के कौन सुणे, मैं केने केऊं रे मन अपणे री बात। गूंगे मन सपनो भयो रे समझ समझ मुस्कात। मन में केने याद करां, कोई नहीं है, क्योंकि जो अबखी में आडो नहीं आवे नी, जणे घणों रो भरोसो टूट जावे भगतां, भरोसो रहे कोनी। क्यों कणे ठा पड़े आपरे और पराये रो अबखी बेळा में। और देवता रो कणे ठा पड़े अबखी बेळा में, दुख री घड़ी में अगर हिवड़ियो हाजर हो जावे, सहाय कर दे नी, ई देवता ने मोटो माने ओ मन। तो बलवीर सिंह जी दवाई दराणी जित्ती दरा दी, कई भोपे कह दियो 10 फेरे लगाओ, कोई भोपे कह दियो 15 फेरे लगाओ, फेरे ही लगा लिए। अर धामां धामां फिर लिया, डॉक्टरां री दवाइयां दरा ली, पण बींदणी रे फर्क नहीं पड़ियो। आ ई हालत, दिन में पांच बार री जगह सात बार गूंछण होण लाग गया। और बेहोश हो जावे, घंटो घंटो होश नहीं करे, जे दांत चिप जावे तो दांती खुलाणी पड़े, और जे गूंछ जावे तो वा घालणी पड़े, चेतो कराणो पड़े। और पग बंधणी होगी। विचार करियो भगवान, ओ कांई काया ने कष्ट आ गयो, कांई संकट आ गयो। तो बींदणी रे मन दुखी, विचार करियो रे भगवान, ई जीणे में कोई जीणो थोड़ी है, ई बिचे तो मरियोड़े चोखा, क्योंकि काया निरोगी नी हुवे नी, जणे जीवणो चोखो को लागे नी। तो वे टेम में बलवीर सिंह जी ने दादोसा तखत सिंह जी केयो, भाई क्यों तू पैसा लगावे? पैसा लगाया फर्क पड़े तो पैसो ऊब जावे, पण पैसो लगावा रे फर्क नहीं पड़े, ने पैसो एड़ो जावे। अर ई पैसे हूँ कारी को लागे नी। तो कलजुग रे मांयने नखत बना देव प्रगटिया है। अर ई बींदणी ले पर आपां सोवे धाम हालां। अर ओम सिंह जी ने केवां, बे आपां री कोई मदद करी। तो वे टेम में केवे, हालो, क्योंकि दादोसा ने परचो एड़ो, मन में विश्वास तो होई। अर जिते दिनमान मोड़ा वे नी, जिते सही जगह उकले कोनी। अर सही जगह पग टिके कोनी, जे टिक जावे तो रोग रही कोनी। पण गिरे रा चक्कर नी बे काटणा ही पड़े भगतां। अर गिरे रा चक्कर मिटे नहीं नी, जण आखिर में देवता दिसे। अर आखिर में देवता कने कणे आवे के हार जियो जावे। अर जिते जोर रहे नी, जिते तो पड़े कोनी। पण हार आ जावे जण देवता दिसे, दूजो कोई दिसे कोनी। तो वे टेम तखत सिंह जी भाटी साहब आपरे पोते बलवीर सिंह जी ने केयो, बलवीर सिंह, डॉक्टरों ने छोड़, हालां आपां नखत बना री धाम, नखत बना आपरो संकट मेटी भैया, और कोई को मेटे नी। तो वे टेम में ओम सिंह जी ने फोन करियो के म्हारे बींदणी री स्थिति गड़बड़ है, और म्हे धाम माथे आवां, थारे कांई जचे? ओम सिंह जी के आज्यो भाई, हूँ क्यां मना करूं? ओ धणी है सहाय करण आळो, म्हारे हाथ में तो कांई है कोनी। अर थारे जचगी आवणे री तो बिल्कुल आज्यो। ओ नखत सिंह जाणे, नखत बना री महिमा जाणे। तो पूरो परिवार किसी प्रकार रो धाम आवे, कांई केवे है। हर के धूणेवाली धाम नगर सोवे में, बेगा बेगा हालो जूनी धाम री। हालो रे जूनोड़ी धाम री। भाई रे ओम सिंह जी सेवा स्वामी। आवे नखते नखते। अरे मन में भरोसो रखो मोकळो रे। काली नाडी रे श्याम की। ओम सिंह जी राठौड़, नखत री भभूता सिद्ध री, निर्धन बाबे री, कुली देवी नागण राय री और खींवल मां री सेवा करे। और तखत सिंह जी फोन करियो और ओम सिंह जी बना ऊं हुक्म लियो और कह्यो तखत सिंह जी, लियो बींदणी ने संकट मिटाई धूणे रो धणी, म्हारे कने देवण ने भभूति है, अर ई भभूति री लाज राखणो धणी रो काम है। तो भाटी परिवार सियाणे गांव सोवे गांव आवे, और नखत बना री जूनी धाम रा दर्शन करे। ओम सिंह जी बना री नांव री जोत करी, और बींदणी ने भभूति दीनी, झाड़ो लगायो, और नीज ने तो झाल्योड़ी राखणी पड़ती, और भभूति देता ही, मूंडे में लेता ही हरीर में थोड़ी हाइती बापरी हो रही हुई, और मन में विश्वास होयो, और के फेरी लगा दो। तो फेरी लगावे जिके टाइम में मन में डर बैस्योड़ो कि जे कठी गूंछ और पड़ गया जणे, बोले कईं को बिगड़े नी, ओ धूणे रो धणी जाणे। तो चोखी तरह फेरी लगा दी और आखो भभूति दे दी और मन में विश्वास होयो कि ओ धणी अपरो संकट रेवण को दे नी, मेट देही। ओम सिंह जी बना री तांती बांधे और बना ने कईं पुकार करे, कईं धणी ने फरियाद करे कि धणी, म्हारे कने देवण ने आ भभूति है और आ तांती बांधण ने डोरो दूं और म्हारे कने साधन कईं को है नी। और म्हारी पत राखणी थारो काम है धणी, मैं परमार्थ रे खातर ओ बीड़ो पकड़ियो है। और परोपकार परमार्थ जदी वेला के थे भभूति ऊं सहाय करोला। अरे के थारे भरोसे देऊं रे भभूति, बना थारे भरोसे देऊं भभूति। म्हारे भभूति री लजिया राखूं, बना भभूति री लजिया राखूं, म्हारे नखत बना सिद्ध आवे। भगतां रो मान बधावेलो। अरे फरक पड़्यो जद काया रे माई, ओ फरक पड़्यो जद काया रे माई। धणी होया रे भरोसो भारी हो। बना होया रे भरोसो भारी रे, मन बीड़ो कंवर सिद्ध आवे। ये दुनिया रा दुखड़ा मेटेलो, नखत बना सिद्ध आवे। बोले सिद्ध श्री नखत बना की जय। ओम सिंह जी बना आगे अरदास करी और भभूति ले और बींदणी ने दीनी और कह्यो 7 दिन ताईं भभूति पाणी में घोळर पीविया और घर में छांट बरताया। जे कोई रोग पीड़ा, संकट पीड़ा गिरे गोचरे नी तो भभूति हूँ आगी हो जाई। तो भभूति ले परार गया चोखी तरह। और 7 दिनां में जे फरक पड़े नी तो पाछा आ जाया, नी जणे भाड़ो मती मांगिया ना, क्यों बिने फालतू चक्कर कटाणो म्हारो काम को है नी भाई। स्याय करी जणा भभूति करी, म्हारे कने तो ही धन है। और 7 दिनां में फरक पड़े, जणे थे चोखी तरह फेरी लगा दिया, थाने पैसा उपजी भाड़ो लगायोड़े रा, नहीं जणे थारी आत्मा कलजड़ करी के फालतू भाड़ो लाग्यो, फरक पड़ियो कोनी, क्योंकि दुखी तो ई घणा ही होड़ा हो, और भले दुखी ने दुखी करणो म्हारो काम कोनी। ओम सिंह जी धीरज बंधाई और तखत सिंह जी कह्यो, धूणे री भभूति माथे म्हाने विश्वास है ओम जी। तो ले भभूति सियाणे जावे और 7 दिन तांई भभूति ली, पण ना तो बींदणी बेहोश हुई, ना दांत चिपिया, ना गूंछ और पड़िया। जणे विश्वास हो गयो। और तखत सिंह जी फोन कर ओम सिंह जी ने कह्यो कि ओम सिंह जी, हमें बींदणी एकदम ठीक है, म्हे राती चोगो लगावण आवां। के बिल्कुल धणी री नांव री कीर्ति करो, अर ई धणी री महिमा करो। भाई महिमा अर ई धणी री लीला रो प्रचार होणो ही चाहिए। तो तन मन ऊं राती चोगो लगायो बलबीर सिंह जी और तखत सिंह जी, प्रताप सिंह जी, पूरो परिवार सोवे गांव राती चोगो लगायो और धणी री कीर्ति कराई। और धणी री भभूति ऊं बींदणी रो संकट मिटियो, दुख मिटियो, और कई सिद्धां रो परचो गयो और कई सिद्धां री महिमा हुई। तो वे टेम चोखी तरह फेरी लगाई, राती चोगा लगाया। ओम सिंह जी राठौड़ कह्यो, भाई एक फेरी जलम भोम नखतबना रे चरण वाली लगायो तो धणी थारो मनोकामना पूरी करी भळे। तो चरण वाले जलम भोम फेरी लगा और धणी री चारूं धाम री फेरी लगाई और धणिया ने याद करिया और सियाणे गांव में और नखतबना परचो दियो सोवे धाम माथे। कई कवि कल्पना करी, कई सिद्धां री महिमा गाई है। हर के अद्भुत महिमा सोवे धाम री, कई के करूँ रे बखान जी, अद्भुत महिमा धाम सोवे री। मैं कई करूँ मैं बखान जी, गाँव सियाणे परचो दियो, अरे बींदणी जान बचाई। महिमा गाऊं नखते आज की रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड, सिंध गुरु, रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी। आज री भजन संध्या गांव सोवा और नखतबना री धाम ढाणी में ओम सिंह जी राठौड़ बना री सेवा करे है और भभूति बांटे है। तो ओ परचो सोवे धाम रो है। रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, ढोलक पर भाई कैलाशदान जी चारण और पैड बजावे सवाई जालड़ा, ऑर्गन प्लेयर भाई आनंद भार्गव, झींझा बजावे गौतम जादड़ा, गायक कलाकार सीताराम जी पंजारिया, भिखाराम जादड़ा। परचो गाऊं अरे गुरु कृपा डीजे साउंड में, अरे परचो गायो नखते रो, गुरु कृपा डीजे साउंड में, परचो गायो श्री राम रो। ये ताराचंद जी रिकॉर्डिंग करे, परचो सुनो नर नारी जी, ब्राह्मण भीखेरी बीनती धणी, राखो छतरिया जी, भीखे ब्राह्मण री बीनती, धणी राखो छतरिया जी, परचो गाऊं नखतेश रो। बोले सिद्ध श्री नखत बना की, कलिया नाड़ी रे श्याम की, भगत और भगवान की। ऐसी महिमा, ऐसा परचा सोवे नखत बना री धाम पर धणी री लीला होवे और परचा दे। बोलिए भगत और भगवान की जय।